अक्कुन नाम 30 सेकंड गही अन्नेन मिंखर की पूनम मइया गही अक्कुन जो उपास तोड़रा। निंग्है भितरे जिया ती सरना रई, नेकन सरना रई, सरना आयो। सरना मतलब एकासे मंजा, सरना मतलब महसूस नन्ना। सरना मतलब महसूस नन्ना, अंदर से महसूस नन्ना कि सचमुच एंग्है मइया, एंग्है भितरे जिया नू चाला आयो रई। आद कोरचा और पूनम मइया गही जो 21 दिन गही उपवास रई, आ उपवास नू बरचकम और अदिन आशीर्वाद चिआ लगी, कोहा नलख नना गे। ताकि होरमा ख़न्नन मिंखा, होरमा ख़न्नन मिंखा, सब बाल बच्चा सब आँख बंद कर लो। और पुरुष शक्ति रअदर आर होरमा नना सकदर और शांत मना कला और भितरे एरा कि चाला आयो सचमुच एंग्है जिया नू रई। आद सारा लक्करदन, सरना आयो महसूस नना, चाला आयो भितरे जिया नू रई, अदिन महसूस नना, चाला आयो भितरे ओक्का चिआ। और भितरे शैतान गही जो हरकत रई, आ शैतान गही हरकतन हटबना रई। इन्ना नम्है समाज नू, नम्है कुँड़ुख़र गही जिया नू, कुँड़ुख़र गही कया नू, कुँड़ुख़र गही भाव नू शैतान उक्किया केरा। से ले नम्है ना एकता मना लगी रई, ना संगठन मना लगी रई, ना प्रेम मना लगी रई, ना ही नम्है आलर एकजुट मना लगी रअनर। एन्देरगे कि नम्है आलर गुसन ज्ञान गा बहुत रई, लेकिन शैतान आरिन धर्म के रस्ता नू एका मल चिआ लगी, धर्म तरा बरआ मल चिआ लगी रई। आ शैतानन इन्ना नमा गे पूनम बहिन गही, सुनम बेटा गही जो रई उपास रई, सुंदर ही अवसर नू नमा गे चाला आयो भितरे ती सारना रई और महसूस नना रई कि सचमुच एंग्है जिया नू चाला आयो बरचा और बरअर की एंग्है शरीरन दव नना लगी रई, एंग्है कायन दव नना लगी रई और शैतान जो रई आद मोख़र की भंगना लगी रई, अन्ने महसूस नना, महसूस नना, शैतान एकदम जिया नू अम्बा पचिया। और जब निंग्है जिया काया नू चाला आयो उक्किया तो आद ती बआ, हे चाला आयो, हे चाला आयो, पूनम बहिन गही शक्ति चिआ और अदिगे ताकत चिआ, अदिगे एड़पा नू सुख चिआ, शांति चिआ, अदिगे एड़पा नू धन चिआ, दौलत चिआ, खुशी चिआ, प्रेम चिआ, अन्ने महसूस नना, महसूस नना, महसूस नना, महसूस नना। देखो, होरमा धरती आयोन गोड़ लग्गा, धरती आयोन गोड़ लग्गा। जय। जय राम, एकदम अक्कुन जो बढ़िया से जोर से मतलब भजन पाड़ के, अक्कुन मोक्कर मला बहुत उठी, मोक्कर मला मोक्कर, अरे वो खोकर मला अरमार, अक्कुन ताकत रखोर मला, एकदम नाद बहुत भंगना चाहिए, ये लेसना चाहिए, ठीक रई, महले धीरे धीरे कछनखरओ नाद बहुत मल भंगो, से ले नाद बहुत गोदा लगता, लगता माल नमा गे, इधर ना रे, लगता ना रे, एकासे लगतोर, एकदम भोक्सिन एदना रई। नेकन? नेकन एदना रई भोक्सिन? हाँ मियाँ। एके दिखाना हो? ठीक है? तो हँसना हो, तो नहीं हँसबे नहीं करबा तो हँसना हो, खुश रहना हो। हम देखत ही के के हँसत है कि नहीं हँसत है, सबके हम देखत ही, सब खुश। हाँ मियाँ, तो नाराज ही। हाँ, तो हँसना हो। ठीक हो? तो सब खुश है कि नहीं रे? तो हाँ, गुस्सा तो नहीं है? हाँ? एक बार जोर से जय सरना। और कुर्सी ऊपर नीम बरा हो, नीम बरा। कुर्सी में जितना ऊपर हो, बरा। ऐसा 10 मिनट के काम हो। चचकेपो, आय। चचकेपो वाला। चचकेपो, है ना? चचकेपो, चचकेपो। इन्ना नाद बोतल हुरमिन खेप्पर के लिए हो। है ना? जय धरम, जय सरना, जय सरना। किसी से? अक्कुन एन बओन, किसी से नहीं डरना, के जय सरना, होले नीम बाके किसी से नहीं डरना। अदी के बाद में बओन भूत प्रेत से, जब और नहीं डरना, नाद भूत से नहीं डरना, डाइन बिसाही से नहीं डरना। सिखरकर अक्कु, है ने? अब सिखरकर वाला, पिताजी सिखरकर वाला। एन्ने बओर होले मनिया नाद भूत के डर मल रओ। ठीक रई? ओन्टा एन कहानी तेंगना, सीधा कहानी के माध्यम तेंगा चलदन। दो ठो लड़का रहचा। आर कालियर अबे पुष्पा गिरा आयो गिरा एड़पा नू समझिरा। ये अनिता एड़पा नू समझिरा। कानू कानू कोनो कुत्तिया केरा, है ना? और ओन्टा पहले ते नाद भूत के बानी आस ईरका रहचस, कुत्तिया केरा ख़ने ओन्टा मन्ने सन अडुक्कुरा। तो ओन्टस गे जब मतलब लिचका रहचस मला, आस गे सचमुच नाद भूत एथरा लिया। और मान लिचका रहचस आस बस हट, दू ठो परेशान करते हो यार बाहर के। तो नम्है जिया नू मंजा केरा शुरू ते नाद और भूत दिमाग नू। ओक्ताचर चिच्चर, आयोगर हो, बाबागर हो, गुरुर हो, पहानेर होरमा दिमाग नू मंजा चिच्चर, या खोपड़ी नू सज्जर चिच्चर या। अक्कु इय्या ती एन्दरा रई नमा गे, ओथरना रई। अक्कु चितरंजन उराँवस इदिन ओथरा लक्करस, इय्या जो कुर्सी की नाद भूत मला, अदिन ओथरना गे प्रयास नना लक्कदन कि इय्या ती एंगा गे ओथरना रई। ठीक हो, पूनम? ठीक हो ना? तो निकला को डराना नहीं भूत प्रेत से, ठीक है ना? नहीं डराना, हाँ? कामे बोलबे, खतम तो डाला बैठो। एखन का करना हो, बोलना हो। जय सरना! जय सरना! जय सरना! दोनों हाथ उठाना है ना, तब मजा आता है। और किसी से, तब से बॉक्सिंग मारना हो तो भूत के, है ना? और आवाज कम से कम पहुंचना चाहिए दूर तक। ये आसपास का जितना दूर जाता ना ये आवाज, उतना दूर भूत तो एकदम बिल्कुल नहीं आता। वो भागता है। अरे बाप रे बाप, इतना तो मैंने बॉक्सिंग मारे तैयार हो गए। जितना नहीं, अबे नहीं करता, है ना? अरे बहुत अलग थलग के लिए। मतलब खेलना का है? जोर से उतर के खेलना नहीं वाला? जोर से, हाँ। नाद भोंकना चाहिए ना वाला। देखे। जय सरना! तो इनने मेरा कितना लड़का लोग को भी बहुत अच्छा उठाया तुम लोग। थोड़ा सा अलग अलग होकर उठाना, ठीक है ना? बहुत अच्छा आप लोग उठा रहे हो। युवा साथी लोग भी तुम लोग साथ दो इनको, बहन लोग को, ठीक है ना? हमारा समाज बहुत कमजोर है, लड़का लोग का जरूरी है, साथ दीजिए इनको, ठीक है ना? चितरंजन उराँव अकेले नहीं, विकास उराँव अकेले नहीं, सब हम लोग काम करेंगे, तब हमारा समाज आगे बढ़ेगा, ठीक है बाबू? लड़का लोग आओ, खुल के आओ, मेरे स्टेज में आओ। हम लड़का लोग को और लड़की लोग को ही स्टेज देंगे, पुराना अगुआ लोग को हम स्टेज नहीं देंगे जल्दी, उनको भाषण नहीं दिलाएंगे। उड़म कल आइएगा, एक दो पुराना को देंगे, बाकी सब नया लड़का लड़की लोगों को, बच्चे लोग को सिखा रहे हैं भाषण देना। उनको बचपन से ही लोभ, लालच, ईर्ष्या, द्वेष से मुक्त करके हम अच्छा अच्छा ज्ञान दे रहे हैं, ठीक ना? आप लोग भी सीखिए और आइए, और नहीं तो हम सिखाएंगे। जय सरना! उछल के बोल लो, बहुत बढ़िया, शाबाश। सही बोल लो, एकदम उछल के बोल लो, ऐसे बोल लो ना। जय सरना। बहुत बढ़िया। जय सरना! जय सरना! किसी से? किसी से? भूत प्रेत से? डाइन बिसाही से? नहीं डरना, नहीं डरना। जादू टोना से, जादू टोना से, जादू टोना से, डाइन बिसाही से। जय सरना, जय सरना, जय सरना। अक्कुन एकदम बढ़िया से रफ्तार से मंजा केरा। अक्कुन रफ्तार से भजन करना चाहिए। अक्कुन चला मल्ला, नाम बहुत ज्यादा लगता है, स्क्रीन ना तो। चल, चला मल्ला। हाँ, हम नहीं डरेंगे रे, ये बना रे। नमा गे अक्कुन, ये चला मल्ला। एकासे चला मल्ला अक्कुन नमा गे। जब ना खेलना माने चलता हो। एकासे माने चलता नाम। जय सरना। एकासे माने चलता नाम। जब खेलना मान एलचो होले। अरे जिंदगी में कोनो खेलना मरे। चाहे ने एकसन पोक बना, चाहे ककड़ो लता कोरा, चाहे एकसन कोरा नो खेलना दे रही थी। तो कौन को? लेकिन बचवांगोर, डॉक्टर बचवांगोर, वकील बचवांगोर, नमा भगत भजन बचवांगोर, चितरंजन बचवांगोर, ने बचवा, से नमा गे खेलना ने चला मल्ला। ठीक है? अगर खेलना माने इसका, तो नहीं हो, एक तापन लो। चाहे डाइन है, चाहे बिसाही है, चाहे ओझा है, चाहे मती है, चाहे कोई भी है, गुंडागर्दी, चोर लुच्चा कोई भी है, हम डरने वाले नहीं हैं। और बात बता के, ठीक है, अक्कुन बात बढ़िया सिखर कर, है ना? एकदम अंदर से बाके गुना, मेंदरना छोड़ मार के। थोड़ा सा हल्का हल्का एक्सरसाइज करो, हल्का हल्का, तब बोले बरोबर। थोड़ा मला ते, पुष्पा है तो हाँ, हल्का झटका से एकदम करना। हाँ, मला कैसे भाग में फिर करवा तो ना, ऐसा करवा होता है। जय धरम, जय सरना, जय सरना। लंबा पाँव, लंबा बहुत, है ना? लंबा मतलब के। पेट से एकदम निकल। हाँ, एकदम नाभि से, है ना? जय सरना। सही लगल को लगल की, बिल्कुल की, लगल की, लगल वाला। जय आदिशक्ति।